माल चाहिए। मिली। कितना चाहिए और पेमेंट कैसे करबा? पेमेंट माल इस्तेमाल करके बाद। माल इस्तेमाल कैला के बाद भागे के बारे में सोचिहा भी ना। हमारा पास हर एगो क्लाइंट के ना कुंडली है, कुंडली, और वो कुंडली में लिखल है कि हमार क्लाइंट ओवरडोज से मरी या हमार बंदूक की गोली खा के। बकुल से आज बात करे की ही पड़ी, चाहे कुछ भी होके बकुल से बात करे के ही पड़ी। घर में तो क्यों नहीं के? ये आवाज कैसन? कीर्ति, बकुल, क्यों कुछ बोलत कहे नहीं के? कीर्ति, भैया, कीर्ति, भैया की सूटकेस? भैया बैंगलोर ना गए का? भाभी भी वापस आ गई। बकुल भैया, भैया आप बैंगलोर ना गई नी का? भाभी, भैया! देखा कीर्ति, ई खून के मामला बा। एक बार फिर से सोचला, का तू जे कुछ भी कहलू वो सांच बा? सर, हमके नहीं लगत कि ये बात सच है। आपके लागे या ना लागे से कोनो फर्क नहीं क्यों पड़ा। जब आपसे कुछ पूछल जाए तब बोलिया। हो सकेला ये सच बोलत होके, का पता। हम पागल नहीं की, हम होश में बानी, हम करल बानी ना आपके की। आशिका भाभी खुद ही बोलने बाड़ी, क्यों बकुल भैया के खून कैले बाड़ी। भाभी, भाभी, भैया, आशिका भाभी, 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 भाभी उठे भाभी। थैंक गॉड भाभी। भाभी सब भइल कैसे? के कैले सी सब भाभी? मर गइल बकुल, किस्सा खत्म, मार देनी, सब खत्म, मार देनी। सिर्फ मार दहला सी कहला से साबित नहीं हो जात कि वह बकुल के मरले बा। ये भी हो सकेला कि वो कुछ और बोलल चाहत होते। हाँ, एगो बात बतावा, जब बकुल के खून भइल ऊ वक्त
तू सब लोग कहाँ पे रहला? कहाँ रहला तू लोग? हम और नितिन तो एक दोस्त के शादी में खंडाला गल रहनी। कीर्ति के कॉल आयल और हमने सब भागल चलैनी सर। हमार बिजनेस मीटिंग रहे होटल किड्स में, वही जाएगो क्लाइंट के साथ डिनर रहे। जैसे ही नितिन की फोन आयल तब हम यहाँ पे चलैनी। और आप कीर्ति, आप कहाँ रहनी? हम बाहर गए रहनी। कीर्ति बाहर गई रहे। चाचा जी क्लाइंट के संगे मीटिंग में रहले और आप दोनों खंडाला गए रहले। ऊ बखत बकुल और आशिका घर में अकेले रहले बाना। बकुल भैया भी बैंगलोर जाए वाला रहले। उनकर 11 बजे के फ्लाइट रहे और आशिका भाभी तब पार्टी में गए रहली। आप सब घर में ना रहनी तो फिर बेंगलुरु जाए वाला बकुल वापस कहाँ आ गई घर पे? और ये आशिका वो पार्टी से वापस कहाँ है? वो आप जाके आशिका भाभी से पूछी ना कि वो इतना जल्दी वापस कहाँ आ गई। वो तो घर पे ही बोल के गल रही कि वो सवेरे वापस आई है। वो तो हम पूछा बोकरा से। फिलहाल आप बताइए, आप कहाँ गए रहनी बाहर? हमार मदर बैंड्रा में रहेली। उनके अचानक फूड पॉइजन भइल रहे। हम उनकरा पास ही गए रहनी और फिर ओइजे से हम आयल रहनी। वाह दया, हर एक के पास एक्सप्लेनेशन बा कि बकुल के खून के वक्त हम यही जा रहनी, हम वही जा रहनी, हम वही जा गई रहनी। सब करा पास एक्सप्लेनेशन बा। बाकी आप सब लोग एक बात अच्छा तरह से याद रखिए, हम सीआईडी वालन से सच ज्यादा देर तक छुपेला नहीं है। वो सामने तो आ ही के रहेला। हाँ अभिजीत, पूरा बॉडी में कांच के टुकड़ा घुसल रहे। सर और नॉमिनल टेस्ट भी कैनी सर। यहाँ पे जो खून बा ओकर अलावा कहीं भी खून नहीं किया है सर। एगो काम करा, घर के अच्छा तरह से तलाशी ला। देखा कोनो न कोनो सबूत जरूर मिले बाना। कुछ बतैली? सर इनकर कहना बाकी इनका कुछ याद नहीं है। कुछ भी याद नहीं किए। आशिका तो के याद आ रहा तू कीर्ति के होश में अइला के बाद कुछ बतैले रहा? याद करा। हमके कुछ याद नहीं है आफत। याद करके कोशिश करा। कीर्ति कहत रहे कि बकुल के खून तू कैले बारू, ऐसन तू ओकरा खुद बतौलू। कीर्ति इल्जाम लगा रहल बिया हमरा पे। बकुल के हम ना मारनी। सर कहीं यादाश्त जाए के एक्टिंग तो नहीं के कर रहा भी। हाँ हो सकेला काहे कि बिल्कुल एजा कमरा में खून से लथपथ पड़ल है और एकरा सर में तनिक सा निशान है। बस बेहोश कैसे भाई? वह था एकरा से सच उगलवावे के पड़ी। आखिर कैसे उगल रही है सर? सच उगलवावल जाई नार्को टेस्ट से। अठारह अप्रैल के रात के जब आप पार्टी से घर लौटनी तो का भइल रहे? घर में घुसने बकुल चिल्ला रहल बा। फिर का भइल? फिर हम रूम में गए नहीं देखे खातिर। का देखली आप? हम देखनी कि जैसे हम अंदर गए नहीं तो हम देखनी बकुल ओइजा पे बा। ओकर पीठ से खून निकल रहल बा। हम ओइजे पर एगो लड़की के लाश भी पड़ल देखनी। हमके गुस्सा आइल और हम ओइजा पड़ल एगो कांच उठैनी।
और बकुल के मार देने। बाकी हमके हमार गर्दन पे प्रेशर महसूस भइल। फिर हम बेहोश होके लगनी। बेहोश होखला से पहले हम दरवाजा पे एगो फिगर के देखनी जे ऑरेंज फ्लोरेसेंट जैकेट पहन ले रहे। आदमी रहे कि औरत रहे? आदमी। ओके, फिर का कैलासू? फिर वो हमरा पास आ रहल बा। शायद हमरा के मारे चाहता। अच्छा आशिका, तू एजा पर कोनो औरत के लाश देख ले रहलू? हाँ, देख ले रहनी। औरत के लाश? वहीजा पे तो हमके कोनो औरत के लाश नहीं खे मिले। हमनी त बकुल के मर्डर के जांच कर रहल बानी। अभी नया केस कहाँ से आ गई? कौना औरत के लाश है? के रहे वो औरत? हमके याद नहीं के सर, सब धुंधला दिखता। तो कहीं हमनी के गुमराह तो नहीं कर रहा? समझ में नहीं खे आ रहा कि कौना औरत के बारे में बात कर रहा दिया। कौना औरत के लाश रहे वहीजा? आशिका, तू बकुल के काहे मरलू? काहे मरलू बकुल के? ठीक ही भइल कि वो मर गइल। वैसे भी जिंदा रहा तो हम सड़क पे धक्का खाती। काहे सड़क पे धक्का काहे खाई तू? बच्चलन साबित करे चाहत रहे। तलाक चाहत रहे हमरा से। अच्छा, वो मरल औरत वो के रहे? हम आपके कहनी ना, हमके याद नहीं खे वो के रहली। देखा आशिका, हमके वजह पे कोनो भी औरत के लाश नहीं खे मिलल। फिर कहाँ गईल होगी वो लाश? हमके जब होश आयल वो लाश वहां से जा चुकल रहे। और फ्लोरेसेंट ऑरेंज कलर के जैकेट पहने हुआ आदमी? ओ धुंधला धुंधला सा दिखत रहे। दरवाजा पे ही खड़ा रहे। शायद हमरा बेहोश होके के इंतजार करत रहे। अभी तो आशिका बोल रहल बाड़ी जे ओकरा अच्छा लागता। बाकी टेस्ट में वो सब कुछ सच सच बोले भी आ। थैंक यू। सर, अगर ये नार्को टेस्ट में सच बोले भी तो हमनी के वो मरल औरत के बारे में पता करे के ही होगी। लगाता क्राइम सीन पे दोबारा जाए के पड़ी। अच्छा तरह से फिर से चेक करता। कोनो नया सबूत तो मिली ही मिली। शरीफ मशीन कोनो स्पेशल मशीन बा? ई मशीन छोट सा छोट सबूत ढूंढने में भी सक्षम बा। जैसे कि माइक्रोस्कोप्स जे अक्सर धूल में मिल जाले। और ये जो मशीन है ना, ई कमरा में छोटा से छोटा जे डस्ट पार्टिकल होके ना, छोटा से छोटा, ओकरा से उ जैकेट वाला आदमी के पता बता दी है जे ई कमरा में मौजूद रहे। बहुत बढ़िया। ई देखी, जे हमनी के नजर से बच गए वही मशीन ढूंढ निकालस। इता कौनो नाखून लागता। वो भी नेल पेंट लागल। डेफिनेटली कोनो औरत के बा। बाकी सर ऐसा कैसे? शायद भागा दौड़ी हाथापाई में कोनो चीज से ठोकर लागल हो और नाखून एजा पे रह गए। घर वालन के पता करा, इमे से तक केहू के नहीं। सर या
सर घर में तो केहू के भी नहीं खे। शायद वो औरत के हो कि जेकर लाश आशिका देख ले रहे। लागत ऐसा नहीं है। तो यही बात है शारिका। राइट। का पता चलली नाखून के केकर बाई? सरी नाखून के डीएनए कोनो भी फैमिली मेंबर से मैच ना भइल। बाकी एक बात तो पता चलल बॉस, ई नाखून जे केहू के भी है वो एगो औरत है और ओकर उम्र 20 से 25 साल। 20 से 25 साल की औरत? एगो और बात बॉस, हाँ ई जे बारीक बारीक सफेद सफेद कण देख रहल बाड़ा ना, ई हाई परसेंटेज के प्योर ड्रग्स बा। ये औरत के नाखून में मिला। तो ये औरत ड्रग एडिक्ट भी बा? हाँ, घर परिवार के नहीं खे, बाहर के बाड़ी। सर कोई बाहर वाली वजह पे आयल हा त केहू के कार ऑटो टैक्सी वगैरह ही कैले होगी। हाँ, पता लगावे के पड़ी। रिक्शा वालन से, टैक्सी वालन से कि का एमए से केहू ओके घर तक छोड़ले पड़ेगा। सर वो आशिका बतावत रहे कौनो फ्लोरोसेंट ऑरेंज कलर के जैकेट पहने आदमी रहे हो जाते। बेहोश होखला से पहले हम दरवाजा पर एगो फिगर के देखनी जे ऑरेंज फ्लोरेसेंट जैकेट पहन ले रहे। वो के हा, कहाँ से आयल हा, कहाँ गायब हो गई, ओकरा बारे में भी पता लगावे के पड़ी। और सर जितना ड्रग पेडलर बाड़े उन लोग से भी पता करे के पड़ी कितना औरत ही ड्रग के लेवे ली। अभिजीत एगो काम कर, रिक्शा वालन से, टैक्सी वालन से पता लगावा कि केहू ये औरत के घर पे छोड़ले रहेगा और मिसिंग पर्सन के भी चेक करा। और दया सर शहर में जितना भी ड्रग पेडलर्स बाड़े ना, सब करा से जाके पूछताछ करा। देखा कि काऊ कोनो ऐसन औरत के जाने ले जे हाई क्वालिटी के ड्रग्स इस्तेमाल करे। हम जाके उनके घर वालन से मिलेंगे। देखत बानी का करत रहले, कहाँ गईल रहले ई हादसा के वक्त। तोहरा एसोसिएशन से पता चलल है कि 10 तारीख के यानी परसों रात में तू शांति निवास बंगलो में कोनो लड़की के छोड़ले रहला। हाँ सर, छोड़े रहनी। कितना बजे के बात है? सर लगभग 1 बजे के बाद था वही बंगलो में। सर बहुत नशा में रहे वो और बार बार अपने हस्बैंड के गाली देते रहे। अच्छा, जी सर। लेके रहे वो? हाँ सर, यही रहे वो। वही जा बंगलो के आसपास कुछ गड़बड़ लागल का? ना सर, गड़बड़ तो कुछ नहीं के लागल। सब कुछ नॉर्मल रहे और एगो कार खड़ा रहे, एगो बाइक और सर एगो गार्बेज मैन भी रहे। गार्बेज वैन? जी सर। सर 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 हम भी एगो लड़की के परसों शांति निवास बंगलो के बाजू में छोड़ ले रही। कितना बजे? सर यही कौनो 12:30 बजे के आसपास। और तू 1 बजे छोड़ ले रहला? जी सर। ई लेके रहे हो? ना सर, ये लेकिन न रहे। ते के तू 1 बजे छोड़ला और 12:30 बजे जे लड़की के छोड़ले रहला ओके दोबारा देखवा तो पहचान लेबा? एकदम सर, बरोबर पहचान ले। गुड। सुना, तू लोगन से जे भी सवाल पूछल जाई ओकर सही सही जवाब चाहिए। तनिक सा भी झूठ बोलला ना तो बड़ मुसीबत खड़ा हो जाई, समझला? सर झूठ बोल के हमने के अपन जान आफत में न डाले के बा। तो फिर बतावा, जे दिन बकुल के खून भइल रहे ऊ दिन का चेतन तोहरा होटल में रहे? जी सर, वो होटल में रहले और वो अपन सारा समय क्लाइंट के साथ बितैले। वो क्लाइंट के साथ डिनर भी कैले रहले। अच्छा तो ठीक बा, क्लाइंट के सारा डिटेल्स चाहिए हमके और ऊ दिन के सीसीटीवी फुटेज भी। शीला, कीर्ति के माँ के फूड पॉइजन काहे भइल? खाना में का मिले ले रहलू? हम तो कुछ ना मिले ले रहनी। आंटी जी तो बाहर गए रहली।
जब वो वापस लौट के अली तो उनकर तबीयत खराब रहे। सर नितिन और शिया दोनों सारा दिन शादी में ही रहले। पूछे बिना ही बता रहल बा। रट्टा मार के आयल बड़ा का? ना मैम, जे सच्चाई है वही बता रहल बानी। 11 बजे फंक्शन बंद करा देले रहनी हम। ओकरा बाद में नितिन और सिया वो लोग कहाँ गईले? फिर वो दोनों अपन रूम में चल गए सर। ए, ये माल किधर मिले? माल चाहिए। मिली। कितना चाहिए और पेमेंट कैसे करबा? पेमेंट माल इस्तेमाल करके बाद। माल इस्तेमाल कैला के बाद भागे के बारे में सोचिहा भी ना। हमारा पास हर एगो क्लाइंट के ना कुंडली है कुंडली, और वो कुंडली में लिखल है कि हमार क्लाइंट ओवरडोज से मरे, ये हमार बंदूक की गोली खा के। अगर तोर कुंडली में लिखल बा जेल जाए। वो सब औरतन के फोन नंबर चाहिए हमके, जे के तू ड्रग सप्लाई करेला। जल्दी लावा। पूर्वी, देखा तनी कॉल करके देखा इस सारा नंबर्स पे। देखा केहू गायब तो नहीं है। हेलो। हाँ जी, हम सोनारिका से बात कर सकें? देखिए मैम, सोनारिका जेबाड़ी 2 दिन से यहाँ पर काम नहीं कर रही बाड़ी, का? और ओकरा वजह से हम लोग भी परेशान बानी। 2 दिन से? ठीक बा, थैंक यू सर। हाँ सर, डायरी में जे फोटोज रहल उनमें से ई वाली लड़की गायब बाड़ी। एकर नाम सोनारिका बा और ये को बार में काम करेले। ओह, 2 दिन से गायब बाड़ी। ये सोनारिका, ये तोहार क्लाइंट है? हाँ सर। यही लड़की के छोड़ले रहला तू? हाँ सर, यही देखला ये रे। आशिका यही के दिखले हो कि बकुल के परिवार वालन के अंदर लेके आवा। तनी ध्यान से देखा ही फोटो। ये वह लड़की है जेकर लाश आपके घर से मिलल रहे। आप लोग जाने नहीं एकरा? हाँ? ना सर। अब हम देख ले बानी एकरा के बकुल भैया के साथ 2 महीना पहले। बकुल भैया के संगे 2 महीना पहले? कहाँ पे देख ले रहा? एगो होटल के बाहर भैया कले रले कि उनकर क्लाइंट बाड़ी। अच्छा, एगो ड्रग एडिक्ट बाहर में काम करे वाला लड़की के साथ बकुल रहे और इनकारा से झूठ बोलत रहे कि क्लाइंट है। बाकी काहे झूठ बोलला सू? सोनारिका यहीं पे काम कर लेना? जी हाँ, यही काम करते रहे। आप लोग के बारे? सीआईडी सोनारिका का खून बहला। का ऐसे वो दूर से यहाँ पे काम पे नहीं किया रहल बाड़ी। हाँ, बाकी हमनी को लाश नहीं के मिलल। और ये साथ ये बकुल नाम के आदमी बा, एकर भी खून भइल बा। हम नहीं जानना चाहते नहीं कि सोनारिका के ये बकुल के साथ का संबंध रहे। संबंध के बारे में तो नहीं के मालूम, बाकी हाँ, ये आदमी कभी कभी हमारा बार में सोनारिका के लेवे आवत रहे।
फिलहाल आपके एकरा बारे में ज्यादा जानकारी तेजी से ही मिल सकेला। ये तेजी क्या है? सर ई रहल तेजी। तेजी सुनारिका तो हर दोस्त रहे। ये बतावा कि ये आदमी के सुनारिका के साथ का संबंध रहे? सर सुनारिका के बकुल के साथ अफेयर चलत रहे। बकुल होकर सारा रईस वाला खर्चा उठावत रहे। बाकी ओके हमेशा बकुल से कुछ न कुछ शिकायत ही रहत रहे। कैसन शिकायत रहत रहे? उ कहत रहले कि सुनारिका कहाँ भइल? हम बकुल के साथ ना ए रिश्ता अब और ना रख पाई। काहे कहाँ भइल? ना तो रिश्ता रखे के पैसा मिला था और ना ही उ बकुल अपन बीवी आशिका के डिवोर्स दे रहल बा। कुछ तो करे की पड़ी। का करबू तू? ब्लैकमेल का? हम ओकरा की ब्लैकमेल करब जे हमके नाटक करे खातिर कहले बा। तो केहू सुनारिका के पैसा देत रहे बकुल के साथ प्यार के नाटक करे खातिर? मास्टरमाइंड केहू और ही है? हाँ, और वह मास्टरमाइंड प्लान कैले बा और इस सुनारिका और बकुल के मार देलस। बाकी आशिका के वजह पे आई प्लान में शामिल ना रहे। समझ में नहीं ख्या रहा हा कि बकुल अपन फ्लाइट छोड़ के घर वापस आइल काहे। पर सर अगर खूनी के बकुल के गर्लफ्रेंड के मारे के ही रहे तो कहीं और भी मार सकत रहे। वहां घर पे ही काहे खून कैलस? या शायद खूनी के पहले ही से पता रहे कि बकुल के घर में केहू नहीं किया और यही खातिर वो धोखा से सुनारिका के वजह पे बुलौलस और वही समय बकुल और आशिका वहां पे पहुंच गए होखिए। ये हो सकेला। बाकी सर लाश के घर से बाहर कहाँ लेके गए होखिए और कैसे? कहे कि बकुल के घर के सारा गाड़ी तो पहले ही से बाहर रहे। दया, खूनी अगर चाहत बाता लाश के टुकड़ा करके सूटकेस में भी ले जा सकत रहे या फिर लाश के टुकड़ा करके वो प्लास्टिक के थैली में भी डाल सकेला। कचरा के थैली में प्लास्टिक के। हाँ सर। एगो कार खड़ी रहे, एगो बाइक, सर एगो गार्बेज मैन भी रहे। का? रात के 1 बजे? रात के 1 बजे बंगला के बाहर एगो कचरा के गाड़ी खड़ी रहे? एक मतलब असरी ये खून प्लान रहे। ये खूनी गार्बेज बैन लेके आयल रहे लाश के ठिकाने लगावे खातिर। और सर ये फ्लोरेसेंट ऑरेंज कपड़ा गार्बेज बैन वाला भी तो पहले रहे। सर हाँ, चेतन जे कंपनी के बिजनेस डिनर पे गए रहे, ऐसन कोनो कंपनी रजिस्टर्ड ही नहीं थे। हमार बिजनेस मीटिंग रहे होटल किड्स में। और कीर्ति के माँ बाहर कुछ भी ना खैली। हमार मदर बैंड्रा में रहेली। उनका अचानक फूड पॉइजन भइल रहे। हम उनके पास गए रहनी। फिर भी उनके फूड पॉइजनिंग हो गई। ठीक बा, अभी पता लगावे के चाही कि जे रात बकुल और सोनारिका के खून भइल वो रात खंडाला से कोनो टैक्सी या प्राइवेट गाड़ी आयल रहे का बंगला पे? अपना माँ की बीमारी के बारे में सच सच बतावा। उनकर मेड शीला के कहना बाकी ओकर जे भी हालत रहे घर के खाना के वजह से ना भइल रहे। हाँ, ही सच बा। वो घर के खाना ना खैले रहली, बल्कि वो तो ये बतावत रहली कि वो ड्राइवर के साथ बाहर गए रहली और कार में ही वो कुछ दवाई खैले रहली। दवाई खैले रहली? हाँ, हमार ड्राइवर अमन के तो ये कहना बा। तोहार ड्राइवर अमन? सर वो सब ड्राइवर के साथ में लेके आयल बानी जे गार्बेज वैन चलावत रहे। हमनी के गो गार्बेज वैन के बारे में पता चलल बा। वो आधा रात के सड़क के बीचों बीच खड़ा रहे जकरा में लाश डाल के ले जायल गेल रहे। वैन के पता चल गई। सर्विलेंस कैमरा में वो वैन साफ साफ दिख रहा है। कहे तू ही हवा ना वो वैन के ड्राइवर? जाना साहब हमको कुछ नहीं क्या मालूम। हमारे भाई लेके गए सर वो वैन के। अब वो के कहाँ लेके गए रहे, कहाँ लेके गए रहे, हमके कुछ नहीं के बताइले सर। फोन लगावा। ओके जी सर। हेलो अमन, कहाँ बाड़ा तू? का भाई
कैसन बड़ा? सर हम सब कुछ सच बताओ तानी। हम जे कुछ भी कहनी फोन कॉल की वजह से कहनी, जौन बकुल सर के बंगला से आयल रहे। के फोन कैले रहे बकुल के बंगला से? हम ओके कबो न देखनी, खाली ओकर आवाज सुनले रहनी। औरत रहे या आदमी? सर कभी कभी तो औरत की आवाज में बोलत रहे और कभी आदमी की आवाज में। सर ये जे केहू भी है ना, बकुल के घर वाला ही है। हाँ, बाकी तू सब कैला का है? क्या वो फोन पे कुछ भी बोलती तो तू कर दे बा? हाँ? सर हमके लालच दियल गए रहे सर कि हमरा 5 लाख के कर्जा के चुका दियल जाए अगर हम उनकर बात मान लेब तो। सर हम लालच में आ गए रहनी, बाकी हम कोनो खून नहीं के कैली सर। हम तो खाली लाश के ठिकाने लगेले रहनी सर। लाश कहाँ बा? बॉस ये लड़की के गला घोटल गयल हा, शायद यही से एकर मौत भइला। तो यही खातिर सोनारिका के खून के कोनो भी निशान नहीं खे रहे क्राइम सीन पर। और एकर पैर के अंगूठा के नाखून भी उखड़ल बा। और सर ये का है? ये पीला पीला पार्टिकल? यह तई केस के सबसे अहम कड़ी है। चला खड़ा हो जा सब, उठा उठा। और कितना पूछताछ करब आप लोग? सब कुछ तो बता देनी हम। ई बार कोनो पूछताछ नहीं के होगी, आप सबके नार्को टेस्ट होगी। नार्को टेस्ट काहे बाकी? काहे कि आप में से केहू बा जे सच नहीं खे बोल रहा है। आपके पास कोर्ट की परमिशन है ये नार्को टेस्ट खातिर? जी हाँ, परमिशन के बिना हम कुछ नहीं खे करते। नींद आ रहल बा? जे हम आपके बोलब ओकर सही सही उत्तर देब, ठीक बा? हाँ। सोनारिका के जाने लू? हाँ। बकुल के अफेयर रहे सोनारिका के साथ, ये भी जाने लिया आप? हाँ, हमरा के दोनों पे शक रहल। का आशिका सोनारिका के खून कैले बिया? आशिका जानत ना रहे सोनारिका के, तो खून कैसे करी? अभी आपके नींद आ रहल बा? हाँ। सोनारिका के जाने ला? ना। बकुल के अफेयर रहे सोनारिका से, ई जानत हो खबा? ना। का आशिका सोनारिका के खून कैले बिया? आशिका सोनारिका के जानत रहे। आशिका ही बकुल और सोनारिका के खून कैले बिया। वह ई खून के साजिश रचले रहे। आशिका के हरकत कुछ दिन से काफी अजीब रहे। ई बात हम बकुल के बतैले रहनी। का भइल सर? भइल कुछ नहीं खे नितिन, सिर्फ इतना बतावे के रहे कि ट्रुथ सीरम के असर से इंसान सिर्फ उतना ही बतावेला जितना ओकरा से पूछल जाला, ज्यादा कुछ नहीं के बतावा। अब बात ही बाकी इंसान के दिमाग आपन मेमोरी शेयर करेला, बाकी ओपिनियन नहीं खे दे।
जैसे तू अब ही दिला। अब सारा असलियत फटाफट बता दा, वरना असली वाला सीरम देवे के पड़ी तो। असली ट्रूथ सीरम मतलब? मतलब ही कि हमनी जो सीरम दे रहनी वो ट्रूथ सीरम ना रहे, ग्लूकोज के इंजेक्शन रहे। व्हाट? शक तो हमके तोरा पे पहले से ही रहे, फिर भी सारा सच्चाई तोरा मुंह से सुने चाहत रहे। नितिन, सब कुछ तू बड़ा सफाई से, बड़ा चालाकी से कहले रहा। बाकी सोनारिका के चेहरा पे जे हल्दी लागल रहे ना, उहे तोहके पकड़वा देहलस। उहे हल्दी जे शादी के वक्त तोहरा हाथ में लगल रहे। ये पीला पीला पार्टिकल दरअसल हल्दी है, और ये हल्दी में आटा और तेल भी मिलल है। आटा, तेल, हल्दी। चेहरा पे हल्दी नहीं क्या असर? हिजाब गर्दन के पास है, कहाँ से आयल हो कि हल्दी? सर सिया कहते रहे कि वो लोग खंडारा गिर रहे शादी खातिर, और वहाँ पे हल्दी के रस्म में शामिल भी भर रहे लोग। बकुल 500 करोड़ के एम्पायर चलावत रहे। वो एम्पायर जे हम सेटअप करे रहनी, लेकिन वो हमके वो एम्पायर से बेदखल करे के फिराक में रहे। तो फिर ओकरा से बात करता, ओके समझाइता। बात करे के कोशिश कैले रहनी सर, कई बार कोशिश करनी, बाकी सुनत तब ना। भाई रहे वो हमार, हम नेके मारे के चाहते रहने ओकरा के। बाकी वो पूरा एम्पायर अपना नाम पे करावे के चाहते रहे। यही खातिर हम भी एगो प्लान बनाएंगे। का प्लान बनेला? बकुल और आशिका के आए दिन झगड़ा होत रहे। वो आशिका के छोड़े के चाहत रहे। हम सोनारिका के पैसा के लालच देनी और ओकरा से कहने के बकुल से झूठ मूठ के प्यार के नाटक करे, और एक दिन आगे जाके ओकरा से शादी भी करे। दरअसल हम सोनारिका के जरिए अपन एम्पायर हासिल करे के चाहत रहनी। मगर ओकरा काहे मार देला? वो तो तुम्हारा साथ देत रहे। शुरू में सर, बाकी बाद में वो हमरा के ब्लैकमेल करे के शुरू कर देलस। और यही खातिर तू सोनारिका के धोखा से घर बुलवा लेला। हाँ सर, वो रात हम ऐसे सिचुएशन क्रिएट कैनी जेकरा से सब लोग घर से बाहर रहे। हम भी सिया के साथ खंडाला चल गई नहीं, और जैसे सिया दवाई ले ली और सूत गई, हम फौरन टैक्सी पकड़ के यहाँ आ गई नहीं और यमन की बुलैनी। सोनारिका के घर पहुंचा थे। देखा सोनारिका, हमारी बात समझे की कोशिश करा। अगर बीच रास्ता में तू हमारे साथ छोड़ दे लू तो हमारा पूरा प्लान चौपट हो जाई। हो जाए प्लान चौपट, हमके कोनो फर्क ना पड़ेला। और वैसे भी हमके वो बकुल में कोनो इंटरेस्ट नहीं खे। हम ना ही ओकरा से प्यार करेनी और ना ही ओकरा से शादी करे चाहेनी। देखा, अगर तू हमारे साथ ना देलू ना तब बहुत पछताइबू, बता रहा बानी हम। धमकी दे रहल बाड़ा तू हमरा के? धमकी दे रहल बा हमके? हाँ, ऐसे नहीं समझला। भैया बकुल, का कह लिया? इस सोनारिका हमरा के फंसावे के चाहत रहे। हम पुलिस के बुलाए भैया। बकुल, हम अमन के फोन पे पहले ही बता दिले रहनी सोनारिका के लाश के ठिकाने लगावे खातिर। और
वो बिल्कुल वैसा नहीं कैलस। पैसा के लालच तोहके इतना अंधा बना देहलस कि तू आपन सगा रिश्ता भी भुला गईला, आपन भाई के जान ले लेला, और तो और आपन साथी सोनारिका के भी मार डलला। कानून तोहके कबो माफ ना करी, कड़ा से कड़ा सजा होखी, शायद फांसी।